जो टॉपिक है यूनियन ऑफ टू सेट्स बिन सेटन जो मेलाप बिन सेटन जो मेलाप में छा कंदा आहियूं हिकिड़ा ॿ सेट मिलियल हूंदा आहिनि उन्हनि जा जेके रुकन हूंदा आहिनि उन्हनि रुकननि खे असांखे मिलाए करे हिकु रखिणो पवंदो आहे उन्हनि जो मेलाप करिणो पवंदो आहे उन्हनि जी ॿधी करणी पवंदी आहे यूनियन जो मतिलबु आहे मेलाप। फ़र्ज़ु कयो जेकॾहिं असांजो हिकिड़ो सेट मिलियल आहे ए बी सी ऐं डी सेट ए जो जेके मेंबर्स आहिनि उहे आहिनि ए बी सी ऐं डी उनखां सवाइ जेको ॿियो सेट बी आहे उन जा जेके मेंबर आहिनि सी डी ई ऐं एफ आहिनि। हिननि ॿिन्ही सेटनि जे विच में असांखे मेलाप करिणो आहे यूनियन करिणो आहे। यूनियन करण जे लाइ असां छा कंदासीं उन्हनि जी हिकिड़ी सिंबल इस्तेमालु थींदी आहे यूनियन जी सिंबल सिधी तरीक़े सां असां जेका यू कढंदासीं यू शेप में ही इन जी सिंबॉलिकल निशानी आहे। सिंबल आहे निशानी आहे इन निशानी सां असां यूनियन ज़ाहिर कंदा आहियूं। हाणे असांखे करिणो छा आहे ए यूनियन बी मालूम करिणो आहे इन जो मतिलबु त ए ऐं बी जे विच में असांखे मेलाप करिणो आहे। मेलाप करण जे लाइ असां हिननि खे पहिरीं असां ए जा मेंबर रखंदासीं ऐं उनखां पोइ बी जा मेंबर रखंदासीं सॉरी एफ। हाणे ही थी असांजा ए जा मेंबर ही थी असांजा बी जा मेंबर। हाणे हिननि ॿिन्ही जे विच में असांखे छा करिणो आहे हिननि ॿिन्ही जे विच में असांखे करिणो आहे यूनियन उन जे लाइ असां ॿिन्ही जे विच में असां यूनियन जी निशानी ॾींदासीं सिंबॉलिकल। हाणे छा कंदासीं यूनियन जो मतिलबु छा आहे मेलाप मेलाप करिणो आहे ॿिन्ही खे मिलाइणो आहे। मिलाइण जे लाइ असां छा कंदासीं ॿिन्ही सेटनि जा साॻा रुकन जेके हूंदा उहे सिंगल टाइम लिखंदासीं सिर्फ़ु हिकु दफ़ो लिखंदासीं। जीअं हिन में डी आहे त हिन में बि डी आहे अदरवाइज़ हिननि ॿिन्ही मां सिर्फ़ु हिकिड़ी लिखंदासीं। बाक़ी जेके बचंदा उहे साॻा ई जो साॻा लिखंदासीं। जीअं सी बि हिते साॻी आहे त उहा बि असां हिकु दफ़ो लिखंदासीं। हाणे कहिड़ा था बचनि ए बी सी साॻियो आहे सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो लिखंदासीं डी बि साॻियो आहे त उहो बि असां हिकु दफ़ो लिखंदासीं ई ऐं एफ। हाणे ही थी वियो हिननि ॿिन्ही सेटनि जो मेलाप। ए यूनियन बी जो जवाबु जेको आयो उहो ए बी सी डी ई ऐं एफ आयो। ही थियो असांजो आंसर। अहिड़े तरीक़े सां अगरि असांखे हिकिड़ो अहिड़ो दर्जो मिली थो वञे जंहिंमें 1 2 3 4 आहे या 4 5 6 7 आहे त पोइ उन में बि असां साॻी तरीक़े सां उहे रुकन सभु जो सभु हेठि रखंदासीं पर जेके साॻा हूंदा उहे असां हिकु दफ़ो रखंदासीं। जहिड़े तरीक़े सां हितां सी ऐं डी हिते बि हुयो सी ऐं डी हिते बि हुयो उन्हनि ॿिन्ही मां असां सिर्फ़ु हिकिड़ो खयोंसीं सी ऐं डी। या शेप्स आहिनि या नाला आहिनि जेका बि शइ आहे उन्हनि मां सभिनी मां असां हिकिड़ी शइ खणंदासीं। हिकु ॿियो मिसाल आहे जीअं डी जा मेंबर आहिनि पेन बुक पेंसिल ऐं ई जा मेंबर आहिनि कार बॉय ऐं बुक। हाणे छा कंदासीं असांखे मालूम करिणो आहे डी यूनियन ई डी सेट जो नालो आहे ई सेट जो नालो आहे ऐं करिणो छा आहे यूनियन करिणो आहे मतिलबु ॿिन्ही सेटनि जो पाण में असांखे मेलाप करिणो आहे। मेलाप करण जे लाइ असां छा कंदासीं साॻे तरीक़े सां जेके साॻियूं शयूं हूंदियूं उन्हनि शयुनि मां असां हिकिड़ी रखंदासीं। जीअं पेन हिन में कान्हे बुक ॿिन्ही में आहे त असां ॿिन्ही बुकनि मां सिर्फ़ु असां हिकु बुक खणंदासीं। पोइ छा कंदासीं डी यूनियन ई बराबरि साॻे तरीक़े सां पहिरीं सां डी आहे त पहिरीं डी जा मेंबर रखंदासीं पेन बुक पेंसिल। साॻे तरीक़े सां पोइ यूनियन आहे त वरी यूनियन जी निशानी रखंदासीं छो जो असांखे ॿिन्ही सेटनि जे विच में यूनियन करणी आहे। ऐं ई जा मेंबर कहिड़ा आहिनि कार बॉय बुक। हाणे छा कंदासीं ॿिन्ही मां जेका शइ साॻी हूंदी उहा असां कट करे छॾींदासीं। जीअं बुक हिते बि साॻियो आहे हिते बुक साॻियो आहे अदरवाइज़ बाक़ी जेके नाला आहिनि शयुनि जा उहे चेंज आहिनि। हाणे कंदासीं बराबरि ॿिन्ही में जेके बि रुकन अदरवाइज़ बचा आहिनि उहे सभु जो सभु रखंदासीं पर जेके साॻा आहिनि उन्हनि मां हिकिड़ो दफ़ो रखंदासीं पेन बुक पेंसिल कार बॉय बुक त ऑलरेडी असां
रखी आया आहियूं, तंहिंजे लाइ बुक असां ॿीहर उहो न रखंदासीं।